लोटा से पानी पिया के भगवले लवंग खिया के हटवले लवंग खिया के भगवले लवंग खिया के हटवले लवंग खिया के। हमारा पकैल खैसन जादू बा देहिया में मिलत नाही काबू बा। हमारा पकैल खैसन जादू बा देहिया में मिलत नाही काबू बा। पाँच बेर सकल से हमन कराई के अरे गाँव के ओझा जीवन दिहले बोझा लोटा से पानी पिया के भगवले लवंग खिया के हटवले लवंग खिया के भगवले लवंग खिया के हटवले लवंग खिया के। के गुप्ता और अर्जुन प्रेमी हो अरविंद ओझा के लगे गेनी हो। के गुप्ता और अर्जुन प्रेमी हो आलोक ओझा के लगे गेनी हो। आवते रहे सपना में रूप बनाई के आज गाँव के ओझा जीवन दिहले बोझा लोटा से पानी पिया के भगवले लवंग खिया के हटवले लवंग खिया के भगवले लवंग खिया के हटवले लवंग खिया के। चढ़ते दशहरा सखी घरे हमारा आई के टुकुर टुकुर ताकत रहे नजरी गराई के हर कोई डॉक्टर से देखाई के अरे गाँव के ओझा जीवन दिहले बोझा लोटा से पानी पिया के भगवले लवंग खिया के हटवले लवंग खिया के भगवले लवंग खिया के हटवले लवंग खिया के। स्टूडियो न्यू एप्पल्स मोतिहारी आलोक भारती मोतिहारी। Contact number 8507063299।